अरे हुणो कोनी रम्या रा पापा, अरे काले वैसाख लागी रियो है, जको मारे तो वैसाख नावणो है। अरे रम्या री माँ, हमें मती जिद कर, हैं? तू तो घणा ही बार वैसाख नायो। अरे हमें थारो जी होरो रेवे कोनी, दम ने हमने सड़े, तू थारे आळो ही राख हमके। हाँ, हाँ, आळो कीकर राखूं, हैं? अरे हदई मैं कई सालों वैसाख नावती आई, मैं हावरे आई जदी वैसाख नावा ढूकी। हाँ, ने हमें थे को आळो राख दे, मैं तो मारे आळो नी करूँ, मारे नावी जेड़े नाव। अरे बेटी रा बाप, मोन मोन, हैं? अरे मैं क्यो थू के वैसाख नाऊं, वैसाख नाऊं। अरे थारे पोस पोस वो आवे। अरे वणन के नी वे परो नाई थारो अंगारो। अरे पोस वो आवे, मने कोई लागे कोनी वे एक ही वैसाख नावे, हदई नावे तो कोनी। अने एनकी पोर पणाइन लाई जको अन्ना कोई भरोसा कोनी, आपो नावे तो। तो यूं करे हेंगो ने हेलो पड़ा। जो पूछ तो को एक वाला कि भाई थे वैसाख नावो। हाँ, हाँ, तो केवाड़ू मैं। पींदनी, ए पींदनी नैनकी, अठी आ। कोई वियो सासू जी, थे हेलो पाड़ियो? अरे बींदणी, मैं तो कई सालों वैसाख नावती आई, ने वैसाख नायो अपोरे घर में हेंग भगवान नी कृपा हूँ हुलो वियो है। बाकी अबे था होरो जी ना केवे मने के थू नी नावीजे, थाऊ ने थू रेवा दे ने मोदी पड़ जाई ने। अरे मैं यूं केवूं के थे पोस वींदणी नावती वो तो को, जा थार स्यारी जेठोणी ने बुलाई लेना। हाँ सासू जी, जाऊँ मैं बुलाई लेना हूँ। जेठोणी सा, पगे लागू। हाँ, हाँ, खुश रे। देरोणी, आज को हमारे भी भूली कोई? अरे नी हो जेठोणी सा, थोन सासू जी बुलावे रिया है, घरे हालो। हाँ, हाँ, आऊँ। अरे आज सासू जी रे को काम पड़ियो है, घरे बुलावे। जेठोणी सा, राम राम। हाँ, राम राम। बोल, कोई वे, कीकर आवणो यो? अरे जेठोणी सा, थोन सासू जी बुलावे घरे। अरे मार तो लेट वे रियो ने, कोई कह रिया सासू जी? वा आऊँ हाल। जेठोणी सा, ओ जेठोणी सा, कटने गया? अरे कुण है? आओ, आओ। अरे आवो, आवो देरोणी, आज थे how मतो कीधो। अरे जेठोणी सा, थोन सासू जी बुलावे रिया, घरे हालो। हाँ, आई। जेठोणी सा, पगे लागू। हाँ, खुश रहो भाई, खुश रहो। ला, आव, हेटी बे। अरे जेठोणी सा, हेटी नी बहू, घरो हेंग कोम पड़्यो, थोन सासू जी बुलावे रिया, घरे आवो। हाँ, वा, आऊ री हूँ, हालो। अरे, आज सासू जी रे आड़ो कोई कोम पड़्यो, सासू जी बुलावे रिया। हाँ, मैं जाइने तो आवणो पड़ी, घरो कोम पड़्यो हेंग। बींदणी, हेंगोर घरे के नी स्यारो री? हाँ, हाँ, सासू जी हेंगोन के दियो, हेंग आवे से। सासू जी, पगे लागू। लो सासू जी, बोलो जल्दी, कीकर बुलाया? कोई काम है तो थोरे? अरे, नैनकी बींदणी कट गई? नैनकी बींदणी, थू अठे बारा। अरे बींदणी, हेंग हुण लीजो, देखो, मैं यूं केवती के काले वो लागे यो वैसाख, जको थोने हेंगो नी वैसाख नावणो है। कुण कुण वैसाख नावे जो करो बरो। सासू जी, मने पहला बताओ, वैसाख वे कोई? अरे बींदणी, वैसाख वे, वैसाख रो महीनो मोटो वडो महीनो है। अण माय सुबह उठे वेगोन हिनोन करनो, वडलो पीपल पूजना, एकासनो राखीजे तो एकासनो राखणो, नी राखीजे तो हेंग पूजा करन आईने एकासनो रोटी खाई लेणी। सासू जी, ओ मारे तो कोई हड़ा आवे कोनी, मारे दिमाग बारे री बात है। सासू जी, ओ वैसाख मैं नाई दूं। बींदणी, थे बोलो दूजोड़ी। अरे हाँ सासू जी, घरो काम तो घणो ही है, बाकी थे को रिया हो तो मैं पो नाऊं वैसाख। सुबह उठे ने हिनोन करनो, मात मारे एकासनो तो मैं वही तो करूँ, नहीं तो मात मारे पीपल पूजने आईने रोटी खाई लो। हाँ, हाँ, खाई लीजे, वो तो हड़ा आवे जड़े करनो, अपर को ठेको थोड़ी है कि एकासनो, एकासनो करनो। सासू जी, आपो तो कोई एकासना वे कोनी, माऊ मार भूखो रेवीजे कोनी, मत मार भूखी रहूं तो मन सक्कर आवे। जको माऊ मार नी वे एकासनो, ने माऊ वेगो उठे ने हिनोन ही को वे कोनी। और मैं तो वेगो उठ ने हिनोन करनो पड़े, माऊ मारे वेगो उठीजे कोनी, हिनोन वे कोनी। अरे, अण भाभी सा वेगो नी उठीजे, हैं? अणा पसे तो मैं उठूं, मैं तो 11 बजे उठूं। हैं, जणे कणेक मैं हिनोन करूं ने कणेक करे पूजा करन जाऊं। हाँ सासू जी, पसे मैं आळस राखूं, माऊ मार नी वे। लो सासू जी, ओइस काम है तो जाऊं, मारे ऑफिस रो लेट वे रियो। हाँ, हाँ, अबे भले थे हेंग जा सको। लो सासू जी, मने हुला हमजाई दीजो। वेगा उठे ने 4 बजे तो हिनोन करनो। ने पसे पूजा करन जाणो। हाँ, हाँ, हिनोन करने, वडलो पूजनो, पीपल पूजनो, तुलसा पूजनी, ने मिंदर जाइने आवणो। वाह सासू जी, मैं कर दूं जण जाऊं घरे। हाँ, हाँ, बींदणी जा। सासू जी, थे टेंशन करजो मती। थोने होरो जी नी नावा दे के, तो थोरे अंगारी पूजा मैं कर दूं रोजीना रोजीना। वाह बींदणी, ए मार तो वही सीजे, हैं? मैं केवूं कि मैं अतरा सालों हूँ वैसाख नावती आई, मैं मोड़ो हिनोन करूँ के, तो थू मारी पूजा कर दीजे। एकासना नी वे तो नी करूँ। हाँ सासू जी, देखो भगवान के काया कष्ट है ने तो एकासना ही नी करना सीजे। भगवान कोई यूं थोड़ी के थे भूखा रो। हाँ सा भगवान, मैं तो केवूं मैं साथ ही जड़ा मन हावरो मिलियो है। अरे मैं तो विचार इस करती के धके वैसाख रो मीनो आवे रियो है, मारे वैसाख नावणो है ने मारा हाउजी होरोजी केड़ा मली, मने वैसाख नावा दई के नी नावा दई, मिंदर जाऊं तो कई बींदणी मिंदर जावे, पूजा करन जाऊं तो कई बींदणी कटे पूजा करन जाए, कोम खोटी वेवे, हैं? अरे, तो सासूजी खुद कह दियो मुंडा ऊं के वैसाख नावो। रे भगवान, मारो तो कोम सफल वे गयो। हाँ, मैं झटाझट कोम कर दूं, पसे मिंदर जावणो है, पूजा करन आऊं टेम माथे। लो सा, मैं थाली हैंग तैयार कर दी, एक बार जईन सासूजी ने वताई दूं, पसे जाऊं जको पूजा करन आई जाऊं। नावती काती नावती नत नत मिंदर वती ओ राम। अरे एक मुट्ठी रो धर्म करती काया निर्मल ती ओ राम, पीपल पूजती कदम नत नत मिंदरो जावती ओ राम। लो ए भाई, हेंग भजन अठीस पा गाओ जण वटको गाओ। अरे, मने तो घणा ही भजन आवे, घट घट में ही निकले हैं। अबे तो रोज मैं दन रा ने ओ रो मने भजन, अतरा भजन याद आई जो घट घट में ही उपसी। लो सा, तळेम करूं पतिदेव। हाँ, हाँ, खुश रे। सासूजी पगे लागूं। वाह सा, वाह, खुश रो, भगवान थोरी जोड़ी पार उतारे। होरोजी थोने तळेम करूं। हाँ, हाँ बेटा, खुश रहो, भगवान थारी हजारी उम्र करे। अरे बींदणी बेटा, आज को थारो जन्मदिन है, हैं? अरे सासूजी, होरोजी, अरे आज जन्मदिन कोनी है, हैं? अरे मैं तो जाऊ री हूँ वैसाख नाऊ जो पूजा कराने। ए, कोई बात कीदो बींदणी, तू हिनोन कर दियो, हैं? ते तैयार वेगी। अरे सासूजी, थे हिनोन री बात करो। अरे मैं हिनोन कर दियो, घर रो झाड़ू, पोसा, बर्तन, सब काम निवेड़ दियो, रोटी, हाग, हेंग। अरे बींदणी, हेंग काम निवेड़ियो, तू कणे कूटी एड़ी वेगी के रोटी है? ए सासूजी, पसे नींद क्या माता वो है? नींद तो लो जितरी थोड़ी है। बस सासूजी, जाऊ री हूँ मैं पूजा करन आऊँ। हाँ। हाँ, हाँ बेटा, जा तू आराम काम निवड़ियो, तू थार पूजा करन आई जे। लुगाई वटे हेंग पीपल पूजे, कदम पूजे, जो तू हेंग पूजे, लुगाई भजन बोले, तो तू ही वटे भजन बोलजे, हुणजे थोड़ी देर बैठ बैठी, ने वातो हातो हुणे नेसो आई जे। रोटी बनाई ने मेल दी, जे मैं था होरोजी ने रोटी घाल दूँ, अपना आप लाड़ो काम मैं संभालूँ। हाँ सासूजी, थोड़ी दूर भजन बोलने वातो हुणने आई जो मैं। ले, तू कहती कि बींदणियों करी कि नी करी, हैं? नैनकी बींदणी अपोर हीरा हीरो, हैं? देखियो, केड़ी वेगी उठी ने हेंग घर रो काम कर दियो। हाँ रे मेरा पापा, नैनकी तो बढ़िया है अपोरे, हैं? जणे अपोरे बुढ़ापो हुदरियो। ए, वण आ धकली से आ री आई जड़ी, आ आई गी वेती तो अपोरो तो अबाग वे जाता, रोटी हाथे कने खावणी पड़ती। हैं? नी जण बींदणी हेंग टेमो टेम माथे वणाईन देवे। रोटी, हाग, गाबा, बीजा, मारो कोई काम करा रो काम नी रेवे। अरे, मैं तो थने क्यों से तो, हैं? अरे, बढ़िया खानदान आवे के, अरे, अनार तो घर ही हेंग घर रा पाठ पूजा में है, जको बींदणी ने घणो ही पाठ पूजा रो शौक है। ठा कोनी देख, हवेर ती उठते ही वे ने, आ रोज तुलसा पूजे ने, रोज करे, हाँ, ने नत हिनोन कीधो तो आ रसोई में नी जावे। हाँ, वडे लोग सही केवे, देखे बाप रे तो करे आप रे। अना बाप रे घर में आ हेंग यूं ज देखियो। ने वे स्यारी है जको वे यूं ज देखे। जको ये मोटोड़ी लाण हुकारो भरियो के मैं नाऊं। रे माने सतगुरु मिलवा रो कोडे उमेदी गेरी लागे रही, मोए उमेदी ऐसी निर्धन रे धन होए, मोए उमेदी ऐसी लागी निर्धन रे धन हो। ई बांझना रे पुत्र बिन तरसे, बांझना रे पुत्र बिन, यूं तरसाओ भगवान, उमेदी गेरी लागे रही। ए भाई, जाऊं झट हंसे हंसे, पुटा नेसा हूँ पूजा कर दूं। लो देखो, एड़ी वेगी आई जो कोई देखो पूजा करे या धके। अरे देरोणी, ओसे ओसे आईगी, मारे हाथ नी कीधो। मैं तो थारे लारे लारे ओसे ओसे हालती। अरे जेठोणी सा, मैं हमीज तो आई हूँ हाल तो। लो आवा रा, मैं ये पूजने रहे तो आप ही पसे पूज दो, पूजा कर दो पहला। लो जेठोणी सा, पूजा करो हमें। हाँ, हाँ, करो। मैं भजन गाऊँ हाँ माताजी रे। बाग लगायो फूलों रो, फूलों ओ कोई वागे लगायो फूलों रो फूलों, ओ फूलड़ो में पळको पड़ियो ए मारी पीपळ माता, पीपळ माता। ले भाई देरोणी, मने हेंग वताईजे। देख, मैं तो मारे पहली बार वैसाख नावूं री हूँ। ए हाँ, हाँ, जेठोणी सा, थे हेंग सड़ावो, दूध सड़ावो, दही सड़ावो, फूल सड़ावो, दरोब सड़ावो। ए टीक्यो लगावो हाथ हाथ, कंकु री ने कोरे मेहंदी री, काजल री, हेंग टीक्यो लगावो। अरे मैं तो जोऊं रे सांवरिया थारी वाटे, रागणी हरि रा नावे री। जय बोलो सांवरिया सेठ की जय हो। रामचंद्र भगवान की जय हो। राम गयो बनवास, मारो लखन गयो बनवास, चंदा छुप जा री बादल में, मारो राम गयो बनवास। अरे आगे रे आगे राम चलत, ये पीछे लक्ष्मण भैया। आगे राम चलत है, पीछे लक्ष्मण भैया। अरे अधर बीच में चले रे जानकी, तीन लोक री मैया। जय बोलो रामचंद्र भगवान की जय। लो ए देरोणी, हमें घरे हालो, घरो ही काम करो जण भाई। अरे मार तो आज नींद ही घणी मोड़ी खुली, जो मोड़ी सूटी, जो जटा जरी हिनोन बीजा कीधा न थाली तैयार करन लाई है, जो था जेठ जी रोटी करनी वे, रोटी करो जण टिप्पण लेन जाई। आवा हालो जेठोणी सा हमें। मारा सांवरिया ने घणा घणा ओळबा सा, आईजो आईजो रे सांवरिया मारे पावणा सा। अरे आप सांवरिया कबीर घरे आया, आप सांवरिया कबीर घरे आया, बाळ दलाया रे, वटे मसरी रो लूण वणाविया। आईजो, आईजो रे सांवरिया मारे पावणा सा। रे आप सांवरिया कर्मा बाई रे आया, कीचड़ खा ओ वटे धाबलिया रो परदो लगायो सा। आईजो, आईजो रे सांवरिया पावणा सा। अरे आया तो आया रे सतगुरु पावणा। बींदणी, आईगी मिंदर जाइने? हाँ, हाँ, सासू जी आईगी। बींदणी, आईगी पूजा करने? हाँ, सासू जी पूजा करने आईगी। सासू जी, थाने एक खुशखबरी हुणाऊं। ए, हुणा, हुणा बींदणी। अरे सासू जी, मैं वैसाख नायो, सांवरिया सेठ थोरी अरदास हुण ली। हैं? अरे, थे दादी वणन वाला हो। अरे बींदणी, कोई बात कीधी? हैं? ए, मैं तो भगवान वो ही अर्ज करती। हैं, अपोर तो वैसाख नायोड़ो फळियो। अरे सासू जी, थोर कोई देणे है? अरे, मने लागे आ थोरी नैनकी बींदणी आई के कोई जादूगरनी है, जादूगरनी, हैं? खुद तो अतरी खुश रहे, ने थोरे घर में कोई बात री कमी कोनी, हैं? ने ठा है मोरे काले ने कतरो नुकसान वेगो। अरे बींदणी, कोई वियो, मने कोई ठा है, मने तो बताई जण ठा पड़ी नी। अरे सासू जी, अतरा अनजाण वणो मती, हैं? थने ठा कोनी? अरे, कतोई तो मोने सारो लायोड़ो है तो, हैं? कोटा कटी, कोईटा कटू पतंगियो पड़ियो, ने हेंग सारो बळ गयो, हैं? अतरो मोने नुकसान वियो। अरे, ठा कोनी, थोरो पोतो स्कूल जातो, अरे वो को साइकिल को हाथ चलावे टुको, वो तो कई साइकिल तो लावी से नी, हैं? साइकिल में पग आई गयो। जको वनी कतरी देण वेगी। हैं? ने थार बेटा रे भरे बटे हेठ कह दियो कि भाई तू तार छोड़ दे, अटून घर जा परो। मोर को देण थोड़ी वी कोई। अरे बींदणी, देण वी तो, अणमें आ नैनकी बींदणी आगो करे, हैं? अरे अतलान वैसाख नावे, पूजा करन जाए ने फांसी आवे ने हंसती खेलती नी रही तो का करी? अरे सासू जी, तोर कोई धारियोड़ी है? अरे आज मारे बेटा थोड़ो घणो लेट वे गयो। जको साहब केवे निकल जाओ तो नौकरी हूँ बाहर काढ़ दी। हैं? अरे मो अतरो कमाओ न अतरो करो, तो ही मारो हाथ तो तंगई में हले। हैं? ने थे अतरा खुश रहो, थोरे भगवान की कृपा हूँ सब लीला ले रहे हैं, मोरे कट गया। मोर भगवान कोनी कोई? अरे हाँ, हाँ, सासू जी, हमें तो देरोणी माथे मने शक वेवण लागो, हैं? नी वा अतरी हेंग दन खुशी रे। अरे मन तो लागे, अरे आ कोई टोटका टाटकी कराई नोके नी, सुबह आड़ी वेगी उठे। हैं, सेर सेर वेजी ने हिनोन करना ने, अटने बारे वई दो बोरे ने अटने आवे ने, मैं कोई मत मार हुता रो भाई, मत ध्यान कट राखो। जको कोई नोकते थी भाई मोर घर में, जणु मोर घर में हेंग यूं वेरियो। अरे बीनणियो, थोर कोई है, हैं? क्यों लड़ी जो यूं? अरे होरो जी, लड़ी जो नी तो करो कोई, हैं? अरे मोर तो घर में कोई न कोई तपती मटी कोनी एनी टाइम, हैं? ने थोरे दो बीनणियो, जको दोई एनी टाइम खुशी रे, ने कोई भजन गावे ने आवती ने जावती ने, हैं? अरे मने लागी रियो अनन कोई न कोई अनन जादू कोड़ी है, कोई न कोई टोटका टाटकी कर दे, जको मोर घरो मात नोके, जको मोर घर में कोई न कोई तपती वेती रे। सासू जी, थोन कोई कियो, देखो अने थोर बीनणियो ने हमजाई दीजो, हैं? अरे मोर घरे आई ने कतरी बोले ने गी। अरे बीनणी, थू नेसो राख, मैं हमजाऊं अणन। अरे बीनणियो, हैं? अरे थे अतरो बेटी रा बाप अतरो तो हमजो। अरे ए लाणे दोई वैसाख नावे री है, तो ए सुबह 4 बजे उठे है, हिनोन हंपाड़ा करे, हैं? पीपल पूज नावे, कदम पूज नावे, तुलसो पूजे, गा कुत्तों रोटी देवे, सुगो देवे, हैं? अतरो धर्म पुण्य करे री है, तो अणोरे भगवान हमें नी भाळेला। तो अणोरो हेंग कष्ट भगवान मेटे रिया है। ने थे करो कोई रिया? थे उठे ने कोई करो, वैसाख नावो रिया? तो मैं कोई करो उठन? हैं? उठो, टाबरो टिफिन बनावो, नानो टिफिन बनाई दो, रोटी हाक करो, खाई पीन हुई जाओ पासा। हाँ, तो वही घरो काम घणो ही वे, रोटी हाक करना ने, हिनोन गाबा करना ने। ए एने ने ढपला ए करे, अपो तो पर नी वेवे। अरे बीनणी, थे उठ ने रोटी करने रोटी खाओ। अरे रोटी तो पेट रोटी मांगे नी तो सब कुछ हेंग खावी से। थे नवो काम कोई करो जको मने बतावो, हैं? के मैं वो नवो काम करो। ए वैसाख रे मीना में पीपल पूजे, कदम पूजे, हैं? भगवान ने मिंदर जावे तो अणन भगवान दई कोनी, सब कुछ अणर घर में हुलो वेला। बीनणियो, थे हुणती वो तो मैं इस थाने एक अकल री बात केऊं, ने नी हुणती वो तो के दो के भाई महात्मा नी हुणो। हाँ, होरो जी, थे के दो, मैं थोड़ी बाकी री है जको। हाँ, हुणो मो। बीनणियो, बंदन थारा हाउजी बुलाई ने थाने नी कियो हेंगो ने के मैं तो मारा हमें बूढ़ा वे गया, अबे माऊ अतरो वैसाख नावीजे कोनी, जको बीनणियो हेंगो ने केवू रियो, हेंग जणे वैसाख नावो, थे ती नी नटगी, ए दोई हुकारो भरियो, तो ए वैसाख नायो। हाँ, नटी बस घरो काम कतरो। अरे बीनणियो, थे घर में घर में काम करो, हैं? अरे वैसाख रा मीना में थे बारे जाओ तो खरी, तळाव री तीर माथे कतरी लुगायो वात के, वरतोलिया के, पीपल पूजे, कदम पूजे, कोई माटी नोके, धर्म पुण्य करे। अरे ओ थे होसो के अनोरे ए कोई न कोई मोर कर दियो। अरे कोई नी कीधो, हैं? ए वैसाख नावी रिया ने अनोन भगवान टूटमान वे रिया है, जको भगवान सब बढ़िया करी रिया है। अरे बीनणियो, पेट तो जानवर ही भरे, हैं? अरे थे नवो कोई करो जको बताओ। अरे होरो जी, हाऊ जी, मो गलती वेगी, माफ कर दीजो, हैं? अरे वैसाख नायो अतरो फळ वेवे, तो अबे मोई वैसाख नावो। 15 दन निकळ्या तो निकळ्या, 15 दन लाडा पा नावो। हाँ बेटा, नावो तो थोरी हेंग भगवान री कृपा बढ़िया वे जाई। वाह, जण काले मोई वैसाख नावोला, जेठोणी सा मिंदर जाओ जण मने हेलो पाड़ दो। हाँ, हाँ, हेलो पाड़ दो। सासू जी, मैं मिंदर जाऊ री हूँ। हाँ, हाँ, बीनणी जा। अरे, आज तो थारे हेंग जेठोणी ने हेलो पाड़ दे, वे ही हार ली। हाँ, हाँ, हेलो पाड़ दो। अरे देरोणी, कपड़ा तो थोड़ा हुला पेर आई जाती। अरे भाभी सा, मकने तो इस कपड़ा तो इस पेर, दूजा कटु पेरू? अरे वाह, पेरी जो कोई सोका, हम थे जटाजट पूजा कर दो, फस बात को जो। लो सा, हुणजो हेंग जणा, मैं बात केवू रियो। एक सूरज भगवान हेता। सूरज भगवान ने माँ पूछे के बेटा, दुनिया में जाए रोज रोज तू काई करे? के अरे माँ, मैं दुनिया रो भलन पोषण करना हूँ, कीड़ी ने कण, हाथी ने मण, सबो ने देना हूँ। भूखा खोरे उठणू, बाकी भूखा खानी होणू कोनी। हाँ सा। अरे एक दिन एड़ो वियो, सूरज भगवान ने माँ जको करे, ए कीड़ी ने ले ने डब्बी में बंद कर दी। डब्बी में बंद करतो ध्यान दीदो कोनी, उना टिकी में सावळ लागोड़ा तो सावळ जको कीड़ी में डब्बी में पड़ गयो। अबे सूरज भगवान घर आया, सूरज भगवान ने केवे के बेटा, कीड़ी ने कण, हाथी ने मण, हेंग दुनिया ने भलन पोषण करने आई गो? के हाँ माँ, करे ने आई गो। के बेटा, हाल एक जीव भूखो है। के कटे माँ, जीव एक ही भूखो कोनी। के बेटा, तू मोन, एक जीव भूखो है हाल वटे महल में। जको देख, जको सूरज भगवान नी माँ गया महल में, डब्बी खोली, के डब्बी खोले ने देखियो के कीड़ी तो करे सावळ खाई री है। के तोय माजीसा ने विश्वास नी वियो के ओ यूं कीकर वे गयो। अरे दूसरे दन वियो के वरे वे तो माजीसा जको एक टोगड़िया ने ले जाइन महल में बोंध दियो। ने माथे वो डालो ऊंधो मार दियो। जो भगवान री कृपा वी जको अण माय देखे तो सारो ने पाणी ने वरे सूरज भगवान आवे ने सूरज भगवान ने केवे के भाई सूरज भगवान जाइन आईगो दुनिया में। हेंगो ने कीड़ी ने कण हाथी ने मण पूरन आईगो? के हाँ माँ जी, हेंगो ने पूरन आईगो। के कोनी भाई, एक जीव तो हाल भूखो ही से। के कटे? के हालो मेल में देखो। देखो उन उसो लीधो डालो के देखियो के टोगड़िया रे मुंडा कने सारो पड़ियो, पाणी पड़ियो। जणे कियो भगवान री लीला भगवान ही जाणे। लो सा, जय बोलो सांवरिया सेठ की। हमें एक दो भजन बोलो। लाल लंगोटो बाला हाथ में गोटो री, थारी जय हो पवन कुमार बजरंगी बाला जी। माय अंजनी रा लाल केवीजो, माय अंजनी लाल केवीजो, थे तो राम जी रा, थे तो राम जी रा केवीजो दास बजरंगी बाला जी। बालाजी ओ मोरा बालाजी, थारी जय हो, थारी जय हो पवन कुमार बजरंगी बालाजी। लंका जाय सिया सुध लाया, थे तो राम जी रा, थे तो राम जी रा सारिया काज बजरंगी बालाजी। जय बोलो बाला साहब की जय हो। लो ए भाई राम जी रो गावो एक। मारी झोपड़ी रा भाग आज खुल जाइला, राम आवेला। ए गुरु सर गाई दो। री आया तो आया री सतगुरु पावणा, मारा जागिया पूरबला भाग गुरु सगरी आविया। हिंगळो पाया रो रे डालो डोलियो, कोई रेशम री सेज विसावे गुरु सगरी आविया री। रे चांदी वाला घूंघरिया घड़ा दे रे मारा सांवरिया, घड़ा दे रे मारा सांवर। पेर मिंदर माई नाचूली। ए नाच नाच मने भूख लगी रे, मने भूख लगी, ने भोजनिया करावे मारा सांवरिया। अरे भाभी सा, पहला पाणी रो तो कियो ही कोनी। अरे नाच नाच मने प्यास लगी रे, मने प्यास लगी, ने पाणीड़ो पिलावे मारो सांवरियो। रे राधा जी नासी, रुकमो जी नासी, रास रसा ओ सांवरियो। जय बोलो सांवरिया सेठ की जय हो। आज के आनंद की जय। देखियो बींदणी, हैं, केड़ो मजो आयो। अरे नींद तो लेवणी से बेटी रा बाप, नींद लो, मनक जमारो आयो, मनक जमारो कोई वार वार नी आवे, हैं? घणो मुश्किल हूँ मनक जमारो आवे, आपे मनक जमारो आई नी, कोई नी कर सको, तो जण तो अपोरो मनक जमारो आयोड़ो ही बेकार है। अरे हो सासू जी, मैं तो अणती के, अरे नींद लो, नींद लो, अरे नींद लीधो कोई नी वे, हैं? अरे देरोणी तो रोज रोज यूं भजन बोले ने यूं अटे पूजा करे ने जाए, जणा खुशी से रही के। सासू जी, 4 दिन वेसाक नयो मारे ऑफिस हूँ पाछो साहब रो फोन आई गयो के पाछे आई जीजो कोम माते। जो मैं तो काले हूँ पाछे ज्वाइन करूँ बे। हाँ, हाँ, सासू जी, एक हेता के जको मोरी कई सालों पया देते ही कोन, देते ही कोन, मोंग मोंग ने कायन हरोन वे गया। अरे, मैं 4 दिन वेसाक कोई नवा ढुकी, वे काला हवेर ते अपोर घरे आई देनी गया पया। अरे बींदणी, वैसाख रो मीनो वडो मीनो है। अरे अपो साव जो कोई कर सको। अरे थे काले गुस्सा गुस्सा में हेती नी थोन कियो कोनी। देखियो, अरे अपोरी घर में नैनकी बींदणी री हमें कोरे भला हीरको वई। अमे देरोणी, मैं तो मैं खुद ही वैसाख नवरियो देख, कोई भी एकासना आवे तो पहला मन कहीजे, जो मैं हेंग एकासना करूं। अरे बींदणियो, अपोने भगवान मनक जमारो दीदो। देख, हाथ तो आपे दान कर सको, मुंडा हूँ राम जी रो नाम ले सको। हैं? अरे घणा ही बापड़ा जानवर है नी, वे कोई कर सके, हैं? के पेट तो जानवर ही भरे, आपे खाली पेट रे वास्ते ईज करो के भाई मारे कमावणो ने खावणो ने। अरे मैं तो कहूँ के रामजी रो नाम लेणो, धर्म पुण्य करणो, ओ धरती माथे धन हेंग अठीज रे जाई। अरे आपो गया हो नी तो कोई हाथे हालण वाळो कोनी, एक डोरो है जो कोई तोड़े ने लई। वो मीठा बोलो नी, रामजी रो नाम लो, वो आपोरे हाथे हाली। बींदणी, कियो वडे लोग के धर्म री जड़ पियाळो में वेवे, हैं? अरे आपो धर्म करो, थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो तो करनो सीजे, ने धर्म री जड़ तो लीली राखणी सीजे। अरे मैं थोने ओ थोड़ी को के थे कमाओ जको हेंग धर्म करो। अरे यूं कोई नी केवे, जतरी शक्ति के जतरी भक्ति राखणी। आपे 10 रुपया कमाओ नी, वण मांयती आपोरे हळे आवे जको रुपयो आटो ना ही धर्मादो करो, बाकी अतरो करनो। सासू जी, मैं कोई केवूं, अरे आपोरे वैसाख रो महीनो हमें पूरो वे जाई 4 दन, जणे आपोरे हुआण्यो ने जिमाड़ो। जको आपे यूं करो के हेंग केवता होवे तो आपे भेळा वेनी जिमाड़ दो। हैं? ने बाईजी नी, नणदो नी बुलाई दो, बुआ हाउजी ने वणा नी बुलाई दो। हैं? बेन हुआण्यो कटे, थोड़ो बहुत तो आपोरे हाथों ही धर्म पुण्य वई। हाँ, ये बींदणियो बैठी हेंग पूछो बाई थो देरोण जिटोणियो ने। हैं? ये केवती वे तो मैं क्यों ना केवूं बाई? थे भले हेंग थोरे सोरियो ने जिमाड़ो, बेन हुआण्यो ने बुलावो, सात बामणो ने जिमाड़ो, वणो ने हेंगो ने कपड़ा देवो। थोरे हळे आवे ज्यूं करो बाई, मैं तमारे कनी ना नी केवूं। अरे हाँ, हाँ, जेठोणी सा करो नी। अरे, आपो पोसी भेळी वे ने खाणा बीजा वणाई दो, ने हेंगो नी बुलावो। अरे, मैं तो कहूँ वण नणदो ने कोई, हैं? आपोरे वडा होरो जी रे ने काके होरो जी रे ने है, वणो नी बुलाई दो। अरे, हुआण्यो है कने घरे, हैं? आपो अतरी जणियो हेंग वैसाख नायो, तो हुआण्यो रे भाग रो भगवान डबल तिबल देई आपणे। अरे हाँ, हाँ, थे मारी राखजो पोती, मन लारे मत राखजो। हाँ, मैं तो मैं हेंग कराऊं मैं। हाँ भाभी सा, मैं ही कराई दूँ थोरे हेंग। काम बगर हेंग जतरा पया लागे जतरा दे दूँ, सब हेंग हुआण्यो रे बीजो हेंगो रे लाई दीजो थे, सोरियो रे लाई दीजो। आपोरे सोरियो रे वैसाख रे महीने जिमाड़ो, तो वणो री थोड़ो बहुत कोई गिफ्ट देणो जको सोरियो राजी वेवे। हाँ जेठोणी सा, के का तो हासी बात है। अरे सोरियो नेने ने बुलावो ने जिमाड़ो नी, वो सब देवियो रो रूप है। सोरियो, बेन हुआण्यो, सात बामण आपोरे घरू जीम ने जाई, खुश वेने जाई, तो भगवान आपणे घणो ही दई डबल तिबल। हाँ जेठोणी सा, के नेम धर्म हालो के, तो भगवान आपोरो काम कदी नी अटकावे। अरे मैं तो केवूं, मैं कोई भी काम होसियो हूँ नी, तो मैं तो भगवान सांवरिया सेठ माथे, राम जी माथे छोड़ दूँ के मारो वो काम वेणो सीजे, तो मारो तो वो काम वे ही जाए। हाँ, हाँ, बींदणी, के विश्वास बड़ी चीज है, विश्वास राखो नी तो भगवान अपोरा काम जरूर पूरा करे। के भगवान माथे विश्वास राखो, अपोरा नेम धर्म हालो, कोई गलत काम नी करो। अरे, अपो होसो के अरे मैं गलत करूँ तो कोई भी हो, मने कुण देखे, हैं? अरे, कुण कोई देखे के भगवान अनी टाइम अपोने देखता रेवे। हाँ, जण केवे के मनक सोने सोरी वे, राम सोने सोरी थोड़ी वे, राम तो अनी टाइम देखता रेवे। ए भगवान सांवरिया सेठ, मारे घर माथे रक्षा करजे, मारे बेटा वो रे सब लीला लहर करजो। ओ रामजी, एक कदम केड़ो रुकी, राणी सामी ऊंगियो बगीवा। ओ रामजी, ऊंगो ऊंगो गेरे गम, पुलड़ो सो केड़ो फूट रो बगीवा। जय बोलो रामचंद्र भगवान की जय हो। तो केवो थे हेंग वैसाख नावो ने सबोरी आड़ोसी पाड़ोसी ने पीरियो ने हेंगो ने केणो, वडो मीनो है वैसाख नावणो।